बाबा बिन्हीं घरनि जा माण्हू हिते मौजूद आहिनि सभिनी खे मुंहिंजी तरफ़ां भली कयां मां फ़ैसिले जी शुरूआत ॻाल्हियुनि सां कंदुसि बिन्हीं घरनि जूं ॻाल्हियूं ॿुधंदुसि ऐं शुरूआत मां कंदुसि गाज़ी खान खां हा गाज़ी खान सरदार साईं बाबा जी पग चोराइजी ऐं पहिरां समान खान वारनि जे ॻोठ ॾांहुं उनजी पुछा गुछा लाइ पंहिंजे भाउ खे मोकिलियुमि त उनजो लाश मिलियो तव्हां ई ॿुधायो त मां छा सम्झां ठीकु आहे गाज़ी खान तूं वेह आज़मान खान सरदार साईं वाकई गाज़ी खान वारा मूं वटि आया हुआ ऐं मां सां अरबाब बि आयो हुयो मूंखां सही सलामत मोकिलाए वापसि हली वियो कंहिं मारियो काई ख़बर कान्हे हाणे मूंखे इहो त ॿुधायो त अरबाब खान खे कंहिं मारींदे या मरंदे ॾिठो को शाहिद को गवाह हा सरदार साईं कालू मूं वटि लाश खणी आयो ऐं उहो ई मौक़े ते मौजूदु हो हा कालू सरदार साईं मां ऐं मुंहिंजो भाउ रस्ते सां अचूं पिया त अरबाब जो लाश रस्ते ते पियो असां लाश खणी गाज़ी खान वटि पहुचायासीं वधीक असांखे का बि ख़बर कान्हे बाबा हाणे वधीक को गवाह या शाहिद आहे हाणे मां जेको फ़ैसिलो ॿुधाईंदुसि उहो ॿिन्ही धुरनि खे मञणो पवंदो बाबा हाणे मुंहिंजो फ़ैसिलो इहो आहे त अरबाब जो मौत हिकु हादसो बाक़ी गाज़ी खान अगराई करे ज़माने जा ॿ भाइर मारिया आहिनि इन करे गाज़ीअ ते ॾंढ पवे थो हिकिड़े खून जा 5 लख रुपया ऐं ॿिनि खूननि जा थिया पूरा 10 लख रुपया जेके गाज़ी खान खे ज़मान खान खे भरे ॾियणा पवंदा ऐं हा इन सां गॾु गाज़ी खान खे तॾो बि बख़्शाइणो पवंदो इहो मुंहिंजो फ़ैसिलो आहे जेको तव्हां ॿिन्ही धुरनि खे मञणो पवंदो ऐं क़बूल करणो पवंदो ठीकु अथव भाउ उथो पायो भाकुरो पाण में ऐं थियो खीर खंडु कसम सां भी खाधो कोई भी कुख न भरी हाणे तो असल मुझे पेट तो फाटे हाणे किसां शैतानगिरी क्यों अदा साईं अहिड़ी था शुरूआत क्यों जतो के मञणो पवंदो वाकई तुंहिंजा भाइर आहियूं ॿुधाए ॿुधाए त शैतानगिरी किथां शुरू कंदे किथां वरी किथां कंदो छोरी खां शुरूआत सही इतां ई ॿार बरदी तव्हां रुगो थोरी तूं ई दुखायो बाक़ी बबड़ मां पाण ॿारींदुसि सुभाणे खां वठी पंहिंजो कमु शुरू कंदुसि जे ठही वई त ठीकु न त शैतानगिरी ज़िंदाबाद शाबाश मञो माए त वाकई हिक ॿिए जा पुट आहियूं हा ख़्याल कजांइ किथे माराए न विझी इहा शैतानगिरी सिर न खणा वई अरे भाइर कंजा आहियूं आख़िर अहिड़े त वाचूड़े वारा वकड़ हणंदासीं जो को असां खां निकिरी न सघंदो इते रखीसीं शुरूआत कर पंहिंजे कम जी शैतानगिरी में देर थियणु न खपे मता मुल्क ठही अदा छा गाज़ी गोदर बस करे वेंदो
बस करे वेही ॾिसो सलमान खान खे अहिड़ियूं त फूकू ॾींदुसि जो ॿिड़ी पाण में ठांगा थींदा। छो बेदर्द थी आई कॾहिं असांजे बि प्यार जे नज़र सां ॾिसंदी कर। मतलब जी ॻाल्हि कर, मुंहिंजो रस्तो छो रोकियो अथई? छा कयां, दिलि जे हथां मजबूर आहियां। कॾहिं त मूंसां बि ॿ चार प्यार जूं ॻाल्हियूं बि कंदी कर। जमीला तोखे ख़बर आहे न त मां गुलाब जी मंगेंदी आहियां, मूंसां बेहयाई वारियूं ॻाल्हियूं न कर। मुमल मुंहिंजे हूंदे खां ॿिए सां लाऊं कोन लहंदी आहियां। गुलाब जूं यादूं पंहिंजे दिलि मां कढी छॾ। तूं कुंवार थींदी त सिर्फ़ मुंहिंजी। जमीला ॾींहं ॾिठे ख्वाब ॾिसण छॾे ॾे, मां कुंवार थींदसि त सिर्फ़ गुलाब जी। मां बि तोखे मञाईंदुसि प्यार सां न त ॾाढा। ओ चंद्र जहिड़ी सुहिणी ओ मुंहिंजी दिलरुबा, जुल्फनि जो सायो घुरिजे कर प्यार जी सखा। तुंहिंजी तस्वीर ठाहियां तोखे दिल में समाया, हाँ ज़रूरी मुंहिंजे लाइ बस तुंहिंजो ई दीदार। अखियुनि खे रहंदो आहे तुंहिंजो ई इंतज़ार, अखियुनि खे रहंदो आहे तुंहिंजो ई इंतज़ार। तोखे दिल चाहे थी तोले आ बेकरार, अखियुनि खे रहंदो आहे तुंहिंजो ई इंतज़ार। विख विख तुंहिंजी लख लहे तुंहिंजी, तूं घुमे थी त गुलेड़ा फुटंदा। तोखे जे ॾिसां थो ख़ुशि मां थियां थो, तूं परे आ त सपना टुटंदा। तोखे केॾो थो चाहियां तोखे चई छा ॿुधायां, हाँ ज़रूरी मुंहिंजे लाइ बस तुंहिंजो ई दीदार। अखियुनि खे रहंदो आहे तुंहिंजो ई इंतज़ार, अखियुनि खे रहंदो आहे तुंहिंजो ई इंतज़ार। तोखे दिल चाहे थी तोले आ बेकरार, अखियुनि खे रहंदो आहे तुंहिंजो ई इंतज़ार। सिक तुझी घुरिजे पक तुझी घुरिजे, गुरबुड़ी दिया मेहरबानी दीदी। दुख कोन थींदो ॾाढो मज़ो ईंदो, मूंखे जीअण में आसानी थींदी। वार तुंहिंजा सवारियां वेठो तो निहारियां, हाँ ज़रूरी मुंहिंजे लाइ बस तुंहिंजो ई दीदार। अखियुनि खे रहंदो आहे तुंहिंजो ई
इहा चमाट तुंहिंजी ज़िंदगी ज़हर करे छॾींदी मूमल। मूं बि तोखे दर दर जूं ठोकरूं न खाइमि त मूंखे जमील न चइजांइ। गाड़ी हथार क्यों थी? खेर तो थी न। अदा टके जी छोरी मुंहिंजी बेइज़ती कई आहे। कावड़ के छॾ जमील, कावड़ में अची पंहिंजे चेहरे तां पर्दो न लाए जंहिंमें असां ज़ाहिर थी पऊं। अदा मां उन छोरी खे ज़िंदा कोन छॾींदुसि। मां कॾहिं चयो त जीअरो छॾेसि? कम अहिड़ो कर जो ॿाहिरि बाफ़ न निकिरे। वॾो सही तो चवे जमील, कावड़ के पी वञ। वॾो जेको सोचींदो न वो सुठो सोचींदो। मूंखां वधीक बर्दाश्त नथो थी सघे। जेको करणो थो जल्दी कयो। पोइ ॿुधो, तव्हां ॿई वञी पोइ रुस्तम जे घर में बाक़ी मां मोह पाण ॾींदुसि। राज़ी ऐं ज़मा उन्हनि खे कीअं मारियो? इहो कमु मुंहिंजो आहे। ॾिस त कीअं था विढ़नि। मां सुभाणे कोराम सां मिली ॾिस त कीअं तो शैतान खे राज़ी कयां। हाणे त राज़ी थियण था, थोरो थधो थी। सब्र जो फल ई मिठो हूंदो आहे। हिनमें तुंहिंजा ॿाहिर राज़ी आहिनि? सरदार साईं वो राज़ी हुजनि या न, पर हाणे त दिलियुनि में नफ़रतूं वेतर वधी वियूं आहिनि न। मुंहिंजी भेण जवान थी वई आहे ऐं मुंहिंजो फर्ज़ु आहे हाणे मां हुनखे रुख़्सत कयां। रुस्तम जे करे तूं राज़ी आहीं त पोइ तोखे केरु कुझु बि न चवंदो। बाक़ी उन्हनि खे मां राज़ी करे छॾियो आहे। हू हाणे पाण में खीर खंड आहे। सरदार साईं कालू वारा बि शैतानी कनि था। उन्हनि बि मुंहिंजी भेण जो रस्तो रोकियो। बाबा बाबा भली हू शैतानगिरी कनि, पर हिकड़ी ॻाल्हि कन खोले मत। जेकॾहिं हू विच में आया न त असली विलोड़जी वेंदा, विलोड़जी। छाकाणि त फ़ैसिलो मुंहिंजो थियल आहे। नादर ख़ान जो फ़ैसिलो थियल आहे। उनखे जेकॾहिं कंहिं पुठी ॾिनी न असली राड़जी वेंदो, राड़जी। रुस्तम तूं डिॼ न बाबा, विच में सरदार बियल आहे। अॼु ई पियो डिॼे थो कसम सां। सरदार साईं चङो मां हलां। चङो कमदार, कमदार कालूअ वारनि ते मुंहिंजो शक आहे। कमदार जॾहिं ॿिन्ही धुरनि में अमुन आहे त पोइ हू शैतानी छो था कंदा वधनि? जेकॾहिं कुझु बि ॾिसी न कमदार त मूंखे ॿुधाइजां ज़रूरु। छॾियो मूंखे। छो आया मुंहिंजी? असां मौत आहियूं ऐं मौत खां हटी परे थी। मां गैरती पुटु आहियां, मौत खे बि मारे मञाईंदुसि। एतिरो कंधार पाहिंजा को डाड़ू थोणी। आज़माए ॾिसो, हाणे ई ख़बर पइजी वेंदो। एॾो ॾह सराही त पोइ ॾिस कीअं थो तुंहिंजी भेण खे खणी वञा। हथ त विझी ॾेखार त कराई सां कटे त छॾियाए। त पोइ वधक ते त सीनो ॾारे। धमकी न ॾे दुश्मन। गैरत ख़ातिर मौत मिलियो न त बि बिस्मिल्लाह। जे मरण जो शौक़ु अथई अचे थी। अदा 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 मूमल मूमल अदा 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 छॾ मूंखे। बचाओ।
मसत हीशा हे करे चोरी था विड़ो हीअं तव्हां चोरी वारो करे मुंहिंजे भाउ खे मारियो आहे उन जो प्लान आहे तव्हां सां मूंखे मरण जो दुख न पर तव्हांजो दुख थो थिए जो चोरी वार कयो अथव ॿुधाए वार कयो हा त उन जो जवाब तव्हांखे ज़रूरु मिले हा अरे बुज़दिल त तव्हां आहियो जो राति जी ऊंदाईअ में लिकी वार करे असांजो भाउ मारियो अथव भुलियल आहियो तव्हां असांखे अख बूट फेरनि जी आदत न आहे रस्तम जे खून जी असांखे का बि ख़बर न आहे असां जॾहिं बि वार कंदा आहियूं सिधा ऐं सराम सीने में कंदा आहियूं मसात सचा मसात तव्हां रिश्तनि जी आड़ में मुंहिंजा भाउर बार बार कुठा आहिनि मां घणो सब्र कयो पर उन दुश्मनी जो हाणे तव्हांखे हिसाब ॾियणो पवंदो ऐं ज़मान ख़ान हाणे पलाद सरेआम ॾींहं ॾिठे कंदो इज़ो जॾहिं मसां ते सिधो कर सीने में त साईं लखणा मारींदो साईं जेतिरो मां सब्र कयो आहे ओतिरो तड़प तूं बि जीअं तूं रड़ियूं ऐं राभाट कंदे त गाज़ी खान तुंहिंजे राभाट ॿुधी मुंहिंजे साम्हूं अचे त उन जे रत जा वटा पीअंदुसि गाज़ी खान जे साम्हूं न अचिजांइ जंहिं ॾींहुं गाज़ी खान जे साम्हूं आहे त तूं ज़मीन ते न पर आसमान ते हूंदे आसमान ते फिलहाल त तूं वञी मलाखनि सां ॻाल्हियूं कर जल्द गाज़ी खान खे तोॾे मोकिलींदासीं अबा ॿियो पाणी भरे अचां ना मां अते जो आवाज़ आहे लॻे थो त भाउ खतरे में आहे गाज़ी उथ निभागा उथ बुद्धि छो लॻो अरे का कहर पवन गई उठ भॼी ॿाहिरि ॾिस छोकिरो भॼी वियो ॿाहिरि वञ ॿाहिरि बे हिन निभाग जी मंजीअ तां अञा केतिरा कुंडर कुहाईंदे मोआ बस कर राणी बस कर त पत राणी ॾटो ॾटोड़े छॾिया मोर थो ठही आईने में पंहिंजो बूथ ॾिठो अथई बेड़ा तूं बि राज कराए छॾिया आहिनि अथई का नूर चेहरे में 60 जा निभागा छो अची असांजे पोयां पियो कहर पवंदई ए मुड़ रन मुड़ कुझु थी थियो त पत राणीअ हथ पेर में ठारे छॾिया रेसल कंधार त मां मां इन्हनि चोरनि में थूम ई कान्हे नानणनि ते विया आहिनि वाह खुदा का तोखे मारे कहर का तुझे मथा पवंदो का छिक किरंदी पोइ तुझे मथा असांखे बेज़ार करे छॾियो बचड़नि जी बि ख़बर नथो वठी ॿाहिरि वञी मरो अदा गाज़ी अदा गोराम हाणे रांदि खे रचाइणो आहे मंज़िल वेझो आहे ऐं मंज़िल ते पहुचणो आहे ऐं गाज़ीअ खे कॾहिं मारणो आहे उन खे मारण में वॾो मज़ो ईंदो घणो मरंदो हू बि तुंहिंजे हथां मरंदो पर पहिरियां उन जे खानदान खे ख़तमु करणो आहे जेकॾहिं गाज़ी खान अॻ में थो मरे रांदि जो मज़ो ख़तमु थी वेंदो ॾे बयानो ॿिन्ही जे सिरनि जो ऐं उन्हनि जी मिल्कियत मां मूंखे ऐसो छा मिलंदो घणो जेतिरो चवंदे तोखे मिलंदो मूंखे सिर्फ़ु मंज़िल ते पहुचण ॾे ठीकु आहे कालू ईअं सम्झ तोखे मंज़िल मिली वई तूं दिलि जाए कयूं हलियो वञ घणो चङो सदाईं गॾु सभु सणाई
सरदार इन मिल्कियत खे हासिल करे छा कंदासीं? आहियूं त झंग जा झांगी न। बेवकूफ़ आहियो, पहिरियां मिल्कियत हासिल करणु ॾियो। सरदार पुलिस असांखे जीअण ॾींदी? उन्हनि जा वात पैसनि सां बंदि करे छॾींदासीं। पोइ असां धाड़ेल न पर तर जा चङा सरबासी। हूअं बि हिन ज़िंदगीअ में रहियो चाहे वाकई सरदार इन जंग जी ज़िंदगी में तंग थी चुका हूं। सरदार सही थो चए सोबत। सरदार जे फ़ैसिले खे सभई लबेट चवंदासीं। अदा तू भली बाहर वही हिन में पहल कर। तू पहिरियां मूंखे आण पोइ भली वही। जे मंज़िल तरफ़ तू वञी रहियो आहीं उन तरफ़ तुंहिंजो मौत भी थी सघे थो या जेल। मूंखे ॿुधाए दा, ॿुधाए मूंखे मां कंहिंजे सहारे जियां। हिकु भाउ जो लाश दफ़न करे हिते पहुती आहियां त ॿिए भाउ जो लाश घर। भेण मां छा कयां? मां घणा ई सब्र जा दुख भरिया पर मासा तन मूंखे सिर्फ वेह जा वटा पियारा। हिन ॼणण ते मुंहिंजा ॿाहिरि बाक़दा हुया। अॼु उहे खतूं मां ख़ाली न ॾिसां। सौ तरफ़ मुंहिंजी अखियुनि में उन्हनि जी तस्वीर बि अचे पई ऐं मुंहिंजे कदल में आवाज़ थो गूंजे त असांजो पलाद कर, पलाद कर। अदा तू भली वञ पर मूं निमाणीअ खे के कंदीअ लातियूं वञ। नंढपण खां वठी मूं रुगो सूर ई सूर ॾिठा आहिनि। बाक़ी तूं हिकिड़ो भाउ बचियो आहे। जेकॾहिं तोखे बि कुझु थियो त पोइ मां भाउ करे कंहिंखे सॾड़ा कंदसि। ये लफ़्ज़नि जा तीर न किथे ई पहाड़ भीतर भरिजी भरी न वञे। बाक़ी मां तो संभाल थो सघां। तोखे कंहिंजे कुले चारे भाइनि जो पलाद कंदुसि पोइ मरा या बचा बचा। सरदार जमील हिन पटके के हाणे गोरी में जो वंग करणो आहे। वंग सही तो चवीं अदा। हिन पटके पाइण वारा अॼु ज़िंदा ई न रहंदा। वो त मां लाॾा कईंदुसि, सेरा चवंदुसि। सोट तूं अच अच वे वे। एॾो कीस रत जे रिश्तनि सां। ॿिनि खानदाननि खे पाण में वेढ़ाए रत जी रांदि ॾिसंदा रहिया हो। लानत आहे तव्हांजे किरदार ते। ॻाल्हि त ॿुध सोट। छा जो सौट? तव्हां मुंहिंजे भाइरनि जा कातिल आहियो, दुश्मन आहियो मुंहिंजा। हाणे ई त खुलियूं बंदि हुयूं जो तव्हां मूं ते वार कंदा रहिया हो। अरे ज़ालिम, मां तव्हांजे दर जो हली इन जे लाइ आयुसि त मूं महिल तव्हांखे परणाए ॾियां ऐं पोइ पंहिंजी दुश्मनीअ खे पूरो कयां। पर हिते पहुचण सां ई
ख़बर पइजी वई त सभ खां वॾा दुश्मन तव्हां ई आहियो। दुश्मन भी समझी थो त पोइ सोट तूं हितां बची वेंदे। अखियूं फाड़े ॾिस, तुंहिंजो मौत तुंहिंजे साम्हूं बीठो अथई। सोट मूं महिल त मूंसां ई लाऊं लहंदी, पोइ उन में तूं रंज हुजी या राज़ी, जहिड़ो हुजी या मुअल। इहा हसरत तव्हां सीने में सांढे हलिया वेंदो क़बर में। गाज़ी खान किथे आहे? उनखे मारण आया आहियूं। फरोख गोह खे खुटी खणे त ॻोल्हे शिकारियुनि जा घर। माना त मरण जो शौक़ु अथव, तॾहिं त गाज़ीअ जे दर हली आया आहियो। तूं वेही अला अला कर। तुंहिंजो छा वञे मरण माराइण सां? तुंहिंजो त सिज ई लही वियो आहे। फरोख मां गाज़ी खान जो पीउ आहियां, पीउ। अल्लाह करे को अहिड़ो ॾुखियो वक़्तु न अचे पोइ हिन कंधार जूं फड़कियूं ॾिसजांइ, फड़कियूं। गाज़ी खान जो पीउ आहीं त तोखे छा पहिरें पवां? माना त गाज़ीअ खां डिॼी बि थो तॾहिं पुछी पक थो करी। मुंहिंजी सलाह वठी त महिल सां हितां भॼी वञ। जेकॾहिं गाज़ी खान अची वी न त पोइ भॼण जी बि मोहलत कान मिलंदई। गाज़ी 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 अहिड़ो कंधार अचण ॾे उनखे बि, उनखे पुॼी पवंदासीं। सरदार हिननि खे मारे निकिरण जी कयो। सरदार हलण ई कई किथे गुठारा निकिरी न पवनि। काकोड़ कर पढ़ी पढ़ कलमो त कंहिं मौत हवाले मां ॾिसां त गाज़ी मूंखे चादो करे। गनोक गोली गोली हैरत, ये ख़बरा त तो कंहिंजी माउ खे मारियो। हाँ तूं न बचंदे, तूं न बचंदे। तूं न बचंदे। मौत तोखे गाज़ीअ जे दर ते गहले आयो आहे। तूं न बचंदे, न बचंदे। कोड़ी कोड़ी तू मूंखे छॾे वई। कसम आहे तुंहिंजे खून जो। कुत्ता न बचंदा, न बचंदा, कुत्ता कुत्ता। गाज़ी कालू एडी शैतानगिरी
मञो मञो त तूं वॾो शैतान आहीं कमदार ॿुधाए सरदार खे न त मैदान गुल थी वेंदो कसम सां ही किस कह कयो है ही किस गाजी और करे वियो आहे दिल जाए कर खैरो कौन मरंदो इहा आहे न असुर दुश्मन ये तुझी पग मासड़ जुबान इनमें भी तुझी जान होती गाजी खान न ज़मान सही तुझे असांखे मारण वारो गुराम धाड़ीलो जो कालू जो दोस्त काशी हाणे अखि खुली आहे असांखे वेठाइण वारा ही कमीना हुनजा फायर ऐं कालू हुयो गाजी पग पारा पग यार मता सहारो न छॾे की कथा रही है गाजी ओ गाजी मुमला गुलाब के कालू धारे खणी आ होता कहर थियो बाबा जुल्म थियो कसम सां छा थियो कमदार सरदार ॻाल्हि इहा आहे त कालू गुराम धाड़ियल सां गॾिजी गुलाब ऐं मुमल न्याणी खे खणी वियो आहे वारो के भोतार हुननि खे बचायो कसम सां माना त शैतान पंहिंजी शैतानगिरी ॾेखारी कमदार मुंहिंजो शक सही हुयो हाणे इन शैतान खे कॾहिं बि बख़्श कोन खपो छाकाणि त हीअ धरती अमन जी धरती आहे ऐं हिन धरतीअ ते अहिड़नि शैताननि जो ख़ात्मो लाज़मी आहे कमदार मां वञां थो पर जेकॾहिं मूंखे कुझु थिए त भली हिन धरतीअ जी तव्हां सभिनी खे पारता सभिनी खे भोतार अल्लाह अमान में रखा थी बाबा सिंध जो भलो तो करी हर सिंधी लाइ तोखे मोहब्बत है बाबा अल्लाह खुश रखे कसम सां बाबा
नथी ॼाण तुंहिंजा दुश्मन पता होए पंहिंजे हथनि सां उन्हनि खे मारे पंहिंजो परांद पूरो करो अलाए कॾहिं ईंदा मूंखे वधीक इंतज़ारु नथो थिए किथे मारे न विझाननि खे न ही तोतो ऐं मैना अथई इन्हनि में उन्हनि जो साओ आहे मूंखे पक आहे त हू जल्दी पहुची वेंदा गोली गाज़ीअ जो सीनो त चीरे सघे थी कुछ भी नथी करे सघे कालू कुछ भी नथी करे सघे ही सीना फौलाद जा थई तुझूं गोलियूं खत्म थी सघनि थियूं पर सीना चीरे नथियूं सघनि कालू इनजे वार खे बि तो नहीं दो पार जो या फौलाद पर तव्हां मरंदा मुंहिंजे हथां छो त मुंहिंजो खानदानी कोन रहियो मां बि कंहिंखे जहिड़ो कोन छॾींदुसि शैतान के इन धरती तां खत्म करे छॾियो ये अमन जी धरती इन धरती ते रत जी रांद न खपे और तव्हां बि ॾिसो मां बि इहो ॾिसी सबक हासिल कयो इन्हनि क़ौमी झड़नि जे करे ऐं ज़ाती अनाज केतिरनि भेनरुनि खां ॿाहिरि खसी विया केतिरनि अमड़नि जूं झोलियूं ख़ाली थी वयूं केतिरा गूंदर पुट कुसिजी विया हिन अमन जी खे पंहिंजी रत सां न रंगियो खुदारा हिन धरती तां इहे जहिड़ा इहे फसाद ख़त्म कयो ऐं गॾिजी करे ॿधी ऐं एके सां हिन धरतीअ खे प्यार ऐं अमन जा गीत ॾियो गॾिजी करे गीत ॻायो ज़मान गाज़ी तव्हां बि हिननि प्यार जे पखियुनि खे आज़ाद कयो
इन्हनि जा पर न कटियो त जे ही प्यार जा पखी पंहिंजी दुनिया आबाद कनि जिते कंहिं बि गोलीअ जो ख़तरो न हुजे, जिते कंहिं बि झिड़क जो आवाज़ हुननि खे हुननि जे रूहनि खे ॾकाए न। सदाई हिन धरतीअ ते अमन हुजे, प्यार हुजे, मोहब्बत हुजे। हाँ सरदार, अॼु खां पोइ ही प्यार जा पखी हमेशह लाइ आज़ाद आहिनि। तो असांजूं अखियूं खोले छॾियूं, असां पंहिंजे ई रत जा वेही बणिजी वियासीं। असांजी अखियुनि मथां नफ़रत जी पट्टी ॿधल हुई। इन खां पहिरियां असांजो फर्ज़ थो थिए त हिननि खे प्यार जे ॿंधणनि में ॿधी छॾियूं, जीअं हिननि खे केरु न करे सघे।